हेलो जी, राम राम जी। कैसे हो आप सब? आशा करती हूँ जी आप सब बहुत बहुत अच्छे होंगे। तो सुबह की शुरुआत हो चुकी जी मेरी भी घर के कामों से, ब्लॉग से। तो स्वागत करती हूँ जी एक और नए ब्लॉग से। तो शुरुआत वाही बात है भाई, शुरू में तो सुबह सुबह उठदे ही इतना आलस आवे है। सर्दी का मौसम हो रहा है और इतना आलस सब में हो सै, शायद एक आधे में कोनी होंदा आलस। सुबेरे काम करके ने, मतलब सुबेरे उठ के ने काम करण लागण में है। तो घर का सारा काम निमट गया था जी और बर्तन वगैरह सारा सौदा कर दिया था हमने। तो सबसे पहले तो गर्म पानी रखो अग्नि, मतलब आग बालो चूल्हे में, मिट्टी के चूल्हे में, और इतनी प्यारी आग लागे है इब तो चूल्हे में, और गर्म पानी भी हो जा है, हाथ भी सेके जावे है। तो सर्दी के मौसम में नी, सुबेरे सुबेरे उठदे मन्ने इतना आलस आवे है, ऊपर जाऊँ हूँ, ठंड लागे है। फिर मैं चूल्हे पर पानी रखूँ हूँ गर्म, तो सवेरे नहा ले हैं, धो ले हैं, अपना स्कूल चले जा, कोई अपना काम पर जावे, तो बर्तना में भी काम आ जाए वो गर्म पानी। तो यो तो सारा प्रोसेस सुबह सवेरे हो है। तो इब मैं लाग रही हूँ बेबे ये इनर धोण ने, ज्यूकर सिलाई के लिए जो सूट आ रहे हैं उनके इनर हैं, तो थोड़ा थोड़ा मैंने पानी में को काढ़ के इनर सुखा दिए है। और एक जोड़ी थी ये सफ़ेद स्कूल की ड्रेस है, तो या हमने धो के सुखा दी है। तो कल मखा शनिवार है, तो पहर के जावेगा, मखा पूरे दिन में सूख जाएगी। बाकी और कपड़े हैं नी, मैं धोंदी कोनी, क्योंकि मैं संडे ने धोऊंगी। मैं डेली डेली का मेरा यो दिमाग खराब होने लग गया है। तो इब है नी मैं नीचे आ गई थी, और नीचे आके ने भाई झाड़ू पोछे का तो देख करना ही करना है। तो यो कंबल था, यो एक एक्स्ट्रा कंबल हो गया है, कंबल जो नया कंबल है। तो इसने पूरी, मतलब 2 महीने सारे ओढ़े हैं मैंने भी, इसने रखूँगी मैं, हाँ, तो 2 महीने, 1 महीने बाद फिर कहेंगे मम्मी ठंड लागण लग गया ज़्यादा, जब निकालूंगी इसने। इतने मैं इसने ठा के ने और बेड में रख दूँगी। तो यो बैग है नी, बैग भी पूरा खाली पड़ा था यो, तो यो मैंने इसमें घाल दिया। मखा जब मांगेंगे नी, जब काढ़ के ने और जब दूँगी। तो बैग मैंने धर दिया है बेड में, खाली हो रहा है, क्योंकि तीन चार कंबल काढ़ लिए हैं, स्योड़ काढ़ ली है, और जो गर्म कपड़े रखे थे वो खाली, मतलब काढ़ के ने ओढ़ण पहरण लागे, तो बेड खाली हो गया है। और एक सामान जितना भी हो, बेड बहुत सारा सामान रोक लिया है, बहुत सारा सामान इसके में आ जा है। नए भी कपड़े भी धरे जा हैं, और जो सर्दी के हैं वे भी रखे जावे हैं। स्योड़, बिछौने, मतलब रजाई, कंबल जो भी है नी, सारे इसके में रखे गए थे। तो मैं सारे के सारे ही निकाल लिए हैं। सर्दी का मौसम हो रहा है, तो इब मैं लाग रही थी अड़ा झाड़ू का अर पोछे का करण नीचे आई। और मैं नू करी थी भाई, सर्दी के मौसम में देखो आलस तो सब ने आवे है, और सबसे ज़्यादा तो आलस मन्ने आवे है उठदे ही। पहले है नी ज्यूकर म्हारे भैंस रख्या करदे नी, तो सुबेरे मैं 5 बजे उठ लिया करदी। आँख तो इब भी खुल जा है, फिर नू है वा बात कोनी, मैं उठदी नी इतनी, मखा इतनी जल्दी उठ के करेगी के। जब भैंस पशु जो है नी राखे हैं, तो उसके लारे तो मतलब के उठा भी जावे है, काम भी करण लाग जाए, क्योंकि उसका न्यार गेरो, गोबर हटाओ, दार का करो, मतलब जो भी प्रोसेस हो नी, दूध वगैरह का काम करो, तो वो सारा काम सवेरे जल्दी उठ के करण लागा नी, जब जाके काम बने। तो इब मन्ने वो ही बात है भाई, न्यार फूस का कोई काम नी था, तो जल्दी मैं भी नी उठदी। इब है नी नू है, मैं 6 बजे, 6:15 बजे उठूँ हूँ, तो उठदे मैं अपने काम पे लाग जाऊँ। तो जितना भी मेरा सवेरे का काम हो नी, मैं फिर फटाफट उठ के न अर फिर काम करण लाग जाऊँ। नू है एक बार तो देख आलस सा तो आवे है, फिर नू देखना पड़े भाई कोई और तो करे कोनी, अर तन्ने करना है उठ के न, तो जल्दी उठ के न अर फिर जल्दी ए लाग जाऊँ। मतलब 6 बजे लागूंगी नी उठ के न, जद भी मैं फिर नू है 7 बजे इनकी रोटी वगैरह का सारा ताता पानी जो हो नी काम, वो सारा मेरा निमट जाए। फिर ये रह जे हैं, ये फिर थोड़ी देर बाद जावें हैं, क्योंकि 7 बजे, 7:30 बजे तो बच्चे जावें स्कूल में। और इब्बे मतलब बस आवे है 7:30 बजे। बाकी ठंड होण लागी, नू बोल्या कि मम्मी, म्हारा टाइम चेंज होगा स्कूल का, बच्चे कहवैं थे। तो मखा भाई ठीक सै, बढ़िया है, मखा सर्दी होण लागी है ज़्यादा, तो थोड़ा हा टाइम बधाणा चाहिए स्कूल का भी, तो थोड़ी देर तक जावें बच्चे। तो सुबह सुबह तो ठंड होण लागी है। तो नू कह्या था, मम्मी, ये लागेंगे भी बधाण ने। तो बेबे देखो, वही बात है भी, जितना जल्दी जाओगे स्कूल में, उतना ही जल्दी उठना पड़ेगा। जितना देर तक जाओगे, उतना ही, मतलब के देर तक तो कोनी, फिर भी मन्ने 6 बजे उठ के ना अपना काम करना लागना पड़ेगा। और इब मैं आ गई थी बेबे नीचे, याड़े बैठक में। तो बैठक में भी कंबल वगैरह थे नी, सारे उठा दिए हैं। तो सुबेरे सुबेरे तो एक बार तो फुल काम हो जा है। तो सारा बिछौने अर ये कंबल वगैरह सारे निपटा के न झाड़ फूस करके न आड़े को कर दिया था। झाड़ू पोछे का काम भी होए जागा इब, मतलब झाड़ू निकाल दी तो पोछे का भी काम होगा। और मैं डेली पोछा नहीं लगाया करदी, मैं करया करूँ तीसरे दिन लगाया करूँ पोछा। मन्ने सर धो लिया बेबे, धूप लिकड़ रही है अच्छी खासी। और बच्चे आने हो रहे हैं स्कूल में तै, और उन खातर सब्जी वगैरह कुछ थी कोनी, तो मन्ने इब आलू बाले हैं इधर ही। तो इब भी सब्जी सध जाएगी, इब की भी और शाम की भी सध जावेगी। तो धूप लाग जमा नू शामी, तो बाल धो के सुखा ली हूँ, सब्जी भी बन जाएगी और बाल भी सूख जाएंगे। बच्चे स्कूल में तै आण हो रहे हैं। तो बच्चे तो आए गए थे, फिर मन्ने भी देर हो गई थी, क्योंकि मैं पहले सर धोण लाग गई थी, उसके बाद फिर ये आलू उबले गए थे लाले, फिर दो लुगाई आ गई थी, एक सूट सिल के धर रख्या हो तो दे दे बेबे। तो फिर मैं नीचे चली गई थी, उसके बाद फिर मैं ऊपर आ गई। ऊपर आने के बाद है नी, फिर मैंने साग छोक्या है अर बच्चा खातर रोटी राटी गरम करी है, तो उन्हें रोटी भी खा ली है। और इब मैं काढूँ थी तेल, तो मखा इब है नी, यो तेल काढ दूँ मखा लगे हाथ, क्योंकि इसमें है नी जुकर यो कौन सा तेल कहा करे, वो पूरी आला तेल कहा करे, ओलिव ऑयल कहा करे, कौन सा कहा करे, वो तेल था इसमें। तो मैंने इसमें तो जुकर ये दो सरसम के तेल की बोतल आ करे नी, तो ये भर दी थी। मतलब इस पर रेत रात सारा और सारा अड़ंग बड़ंग सा जम रहा था, वो इसने साफ सूफ करके न फिर दो ही बोतल बच रही, डेढ़ बोतल बच रही थी तेल की, बाकी इनमें काढ के न मखा भाई धर दूँ हूँ। फिर मखा फिर देखांगे और कौन सा तेल लिया जागा। साग छोंक दिया था, क्योंकि मखा साग छोंक दूँगी और रंधे जागा, मतलब आलू उबाल के बनाए थे, तो टाइम तो कोई काम हो नहीं, तो टाइम तो देख लागे ही लागे। बाकी मैंने तेल दोनों बोतलां में घाल के न और रख दिया था। तो बच्चे भी, मम्मी बोला देर कर रही है रोटियां ने, देर कर रही। तो देखो मेरा भी भाई मखा काम से घर का भी करूँ हूँ। पहले ऊपर गई थी, फिर आगी दो लुगाई पीछे ते, फिर मखा दोबारा तो कुआड़ वगाड़ सारे बंद करके न फिर नीचे आई हूँ। आके उनने भी बोली हूँ, मखा बेबे सुनाओ। फिर मैं अपने सूट लेण आई थी, मखा बेबे सिल को नहीं रहा था, तो फिर मैं 2 मिनट खड़ी होगी, मखा बच्चे आ रहे बेबे देख, मखा इन्हें रोटी दे दूँ। मैं बोली चल रोटी दे दे। फिर मैं चली गई थी, मैं ऊपर आ गई उल्टी ए। सब्जी बन के तैयार होगी बेबे दोनों टेम की। बच्चे आके ही खाण लाग रहे, नीचे बैठे हैं। और मन्ने भी अपनी रोटी ताती कर ली, साग लिया है, लासी ले ली। तो रोटी खा लो जी 4 बजे आली। तो मिलते हैं जी छोटी सी वीडियो के साथ, फिर से नए व्लॉग के साथ। तब तक बाय, खुश रहे, मस्त रहें। तो आप सभी का धन्यवाद वीडियो देखने के लिए। Thanks for watching, bye.